खबर छत्तीसा म आगू बढ़बो अउ अभी बड़े खबर आवत हे रायगढ़ जिला ले, जिहां दू परिवार ला समाज के द्वारा बहिष्कृत कर दिए गए हे। तो बड़े खबर आप मन ला बताथन रायगढ़ जिला ले, जिहां एक समाज के द्वारा दू परिवार ला बहिष्कृत कर दिए गए हे। प्रेम विवाह के हे पूरा मामला। प्रेम विवाह करे के सेती समाज के द्वारा दू परिवार ला बहिष्कृत कर दिए गए हे। रायगढ़ जिला ले ये खबर हे, जिहां समाज के द्वारा दू परिवार ला बहिष्कृत कर दिए गए हे, समाज ले बहिष्कृत कर दिए गए हे। प्रेम विवाह के हे पूरा मामला। हालांकि परिवार के द्वारा कोनो भी परेशानी उमन ला एमा नइ आए हे, दुनों परिवार के रजामंदी हे। फिर समाज के द्वारा आपत्ति दर्ज कराए गए हे अउ समाज के द्वारा ये दुनों परिवार ला बहिष्कृत कर दिए गए हे। रायगढ़ जिला के हे ये पूरा मामला। प्रेम विवाह के अंतर्गत समाज के द्वारा दू परिवार ला बहिष्कृत कर दिए गए हे। समाज ला ये बात हा पसंद नहीं आइस। हालांकि दुनों परिवार ला एमा कोई दिक्कत नहीं हे, परेशानी नहीं हे, उंखर द्वारा कोई भी आपत्ति दर्ज नहीं कराए गए हे। फिर समाज ला ये बात पसंद नहीं आइस अउ उंखर द्वारा दुनों परिवार ला समाज ले बहिष्कृत कर दिए गए हे। अउ ज्यादा जानकारी बर हमर संग जुड़त हे हमर रिपोर्टर दिनेश जोल्हे। दिनेश, का कुछ हे ये पूरा मामला? हाँ प्रकाश जी, आप मन ला बता दी कि मामला रायगढ़ जिले के कोसीर थाना अंतर्गत हे। जी। कोसीर थाना अंतर्गत ग्राम कबिजदा के मामला आहे, जिहां की दो बालिग लोगन मन बिहाव प्रेम प्रसंग के द्वारा किया गे रिहिन हे। जी। गांव के लोगन मन ला तो समस्या उत्पन्न होत हे, ओमन के द्वारा मांग रहिस कि 2-2 लाख, 3-3 लाख रुपया दोनों पक्ष दिहा, ओकर बावजूद ही गांव में मिलाबो करके। और जेकर यहाँ के लड़की है, लड़का है, ओमन ला कोनो आपत्ति नहीं है, रजामंदी है, उनके सहमति है। जी। गांव के सरपंच पति और कुछ लोगन मन ला समस्या है, ओमन ला आपत्ति है कि जब तक 2-2 लाख, 3-3 लाख नहीं दिहा, तो तुमन ला गांव में बहिष्कार किया जाही गांव से, ऐसे करके ओमन के कहना है। जेकर पीड़िता पक्ष मन के द्वारा थाना में सूचना दिया गया है, एसडीओपी साहब के द्वारा वहाँ भी सूचना दिया गया है, ओमन के द्वारा जांच भी किया गया है, सात लोगन मन के ऊपर एफआईआर दर्ज किया गया है। जी, तो पुलिस के एमा का कुछ कहना है? अब पुलिस मन के कहना यही है कि दोनों पक्ष ले बुला करके पहले समझौता करा दीन है। जब समझौता नहीं होइन हे, ओकर बाद सात लोगन मन के खिलाफ एफआईआर दर्ज किया गया है। जी दिनेश, लेकिन ये बात हमेशा आघू आथे कि जब भी ये तरह के कोनो मामला आथे, तो समाज के द्वारा ये दलील दिया जाथे कि समाज के अलग नियम, कायदा, कानून होथे, अउ ओखर तहत समाज ह निर्णय लेथे, एमा प्रशासन ला कुछ भी बोले के अधिकार नहीं है। तो का कुछ एमा प्रावधान है? नहीं प्रकाश जी, आप मन ला बता देथन कि ये हर पंचायत में गांव में एक ठा सलाह रथे, एक ठा गांव में राजी रथे कि कौन ला का करना है, कैसे नहीं करना है। गांव में सरपंच पति या सरपंच पत्नी यहाँ गांव में हर समस्या के समाधान करथे। तो ये मन के गांव में सलाह रहिन हे कि जब तक ये मन 2-2 लाख रुपया नहीं दिही, तो ये मन ला गांव में नहीं, सामूहिक बैठक में ये मन ला सम्मिलित नहीं किया जाए, ना किसी प्रकार के कोई बातचीत नहीं किया जाए, ये मन ला दूर किया जाए गांव से। ऐसे करके सरपंच पति प्लस छह झन लोगन मन के द्वारा निर्णय लिया गे रहिन हे और बैठक किया गे रहिन हे। पीड़िता पक्ष जा करके थाना में सूचना करे हे, शिकायत दे हे, ओमन के पक्ष ला देखते हुए पुलिस प्रशासन बुला करके ओमन ला समझाइश दिस हे, लेकिन समझाइश से कोई निर्णय नहीं निकलिस। सात लोगन मन के खिलाफ एफआईआर दर्ज किया गया है। जी, तो देखे वाला बात ये होही कि अब जो पीड़ित परिवार हे, ओमन ला का कुछ सहायता या राहत मिल पात हे। फिलहाल ये पूरा जानकारी बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद। छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज। का होथे खबर? चिल्ला चिल्ला के बताना, आप मन ला डराना, हो हल्ला मचाना, झूठा खबर दिखाना या भ्रम के जाल फैलाना? नहीं ना? त फिर अइसन खबर ला आप मन खबर कहिहा? कब तक एक तरफा जुलुम ला सहिहा? अब बारी हे साफ सुथरा समाचार देखे के, बिना लाग लपेट के सही अउ सटीक समाचार, जेमा आपो मन दे सकत हव अपन विचार। हमर हर खबर म दे सकत हव अपन राय। कोनो भी सोशल मीडिया म @News36Live या #News36Live लिख के जम्मो खबर। अब